ख़ीर चीख़ा लगी पैरी मंजा केरा, चोआ निंदा सपड़ारा। ख़ीर चीख़ा लगी पैरी मंजा केरा, चोआ निजड़ा सपड़ारा। ई चाला टोंका काला गे सिकरारा सपड़ारा। ई चाला टोंका काला गे सिकरारा सपड़ारा। ख़ीर चीख़ा लगी पैरी मंजा केरा, चोआ निजड़ा सपड़ारा। ख़ीर चीख़ा लगी पैरी मंजा केरा, चोआ निजड़ा सपड़ारा। ई चाला आयो मेख़ा लगी चोआ भैरो, ओ निजड़ा भैरो। ई चाला आयो मेख़ा लगी चोआ भैरो, ओ निजड़ा भैरो। ई ख़ीर चीख़ा लगी पैरी मंजा केरा, चोआ निजड़ा सपड़ारा। ई ख़ीर चीख़ा लगी। मानिम आयो बाबा भाई बहिन, मानिम इन्ना चाला आयो नमन मेख़ा लगी, मानिम एजआ लगी, लेकिन नाम एजरआ मल बेद्दलदत। तो नंग्है भाइयो ती, एंग्है बहिनर ती, एंग्है आयो बाबर ती होरमर ती अर्जी बिनती नन्दन कि इन्ना नम्है समाज नू चेनखो मेंडरारा लगी, मइय्याँ मइय्याँ मेंडरारा लगी, एका बारी नेप्पर की होओ ने हूँ बल्लो। औंगे एंग्है आयो बाबर ती, एंग्है भाई बहिन ती अर्जी बिनती नन्दन कि इन्ना एन्दरा सच हिके, एन्दरा झूठ हिके, एकासे आलर चेनखो लेखा नमन बच्चा गे लग्गल रअनर, नम्है ख़ल्ल ख़ुड़िन बच्चा लगनर, नम्है बिटी ख़द्दन बच्चा लगनर, नम्है मुक्करिन बच्चा लगनर। तो बाबर ती अर्जी ननोर कि नीम एजरआ, जगआ और समाजन बचबआ, धर्म नलख नन्ना। और एंग्है सन्नी सन्नी ख़द्दर ती अर्जी नन्दन कि नीम जरूर अच्छा पढ़ा लिखा और कोहा आल बना। पढ़ाई के साथ साथ नीम जरूर से जरूर तकनीकी शिक्षा भी जरूर होआ, ताकि नीम जीवन नू कुछ नना हो। इन्नेला ता ख़द्दर एन्देर ननर, सिर्फ प्लेन डिग्री होआलनर, ताकि आर गे नौकरी चाकरी एन्दरा हूँ मा ख़क्खरआ लगी। लेकिन इन्नेला एन्ने पढ़ा लिखा कि नीम नौकरी मल भी ननोर, लेकिन नीम अपन ख़ेड्डे गुजर की दव नलख नना ओंगोर। और निम्है जे इच्छा रई, आ इच्छा रई ख़द्दर ती बआलदन, छोटे छोटे ख़द्दर इन्ना पढ़ा लिखा मा बेद्दनर, आयो बाबर ती मोबाइल नेअनर, आयो बाबर ती गड़ी नेअनर, मल्ला रई, मल्ला अन्नु गड़ी खेंतानर, और एन्देर नन्नर, उड़ियारकर कुद्दनर, और नसा अरखी झरा नीम डुबरा काला लगनर। तो एन होरमर ती बअदन जेतना भी बरचका रअदर, होरमर तंगआ तंगआ ख़द्दरिन अरखी झरा ती बचबआ, और गाड़ी घोड़ा बग्गे खेंदर की अम्बा चिआ, ख़द्दर की ख़द्दरिन समझआ कि निम्है पढ़ना लिखना की बेड़ा हिके, ई उमर चला कालो, वापस उमर मल बरओ। अक्कु पढ़ाई नू बहुत ध्यान चिआ, और पढ़ाई जब तक मल मनो, नम्है समाज आगे मा बढ़ो, नन्ना समाज लेखा नम्है समाज मा बिंचो। और जितना भी जोंख़र रअदर, जरूर से जरूर नलख धंधा नना, कुछ न कुछ नलख धंधा नना। अगर नीन 18 साल गूटी नलख मा ननालदय, तो आद निंग्है गलती मल्ली। लेकिन 25 साल के बाद भी अगर नीन नलख मा ननालदय, आयो बाबर मइय्याँ गोड़ो अरगर की कालदय, तो आद निंग्है गलती हिके, आद निंग्है पाप हिके। 25 साल, 26 साल नू निंगा गे कमबअना सिखरना चाहिए। एकासे जोल्हर बूट बीसर की कमबअना सिखरनर, एकासे जोल्हर चूड़ी बीसर की कमबआ सिखरनर, अन्ने छोटे छोटे धंधा होरमर नना और समाजन कोहा परदा और समाज ता आलर जे भी नलख धंधा ननालर आलर अइय्या सपोर्ट नना। जब तक नम्है सपोर्ट मा रओ ना, नम्है समाज नू नलख धंधा भी मा मनो। छोटे छोटे बिजनेस नना, 500, 1000 रुपये पूंजी सहार की भी बिजनेस नना और नलख नना। और पढ़ाई नू एकदम ध्यान चिआ, दौले पढ़ा, साक्षर केवल अम्बा मना, शिक्षित मना। साक्षर ही मतलब मनी कि एन नामे लिखा अख़चकन, आधा पढ़चकन, एकअम से बहुत एकदम उड़ियारना शुरू मनदत कादत। तो नमा गे शिक्षित मन्ना रई, जे कुछ भी पढ़दत, आदिन तंगआ जीवन नू एत्ताना रई, आदिम शिक्षा हिके। और मला तो नाम डिग्री होओत, आईए बीए भी पढ़ोत, आड़ी बीए भी पढ़कर नम्है मइय्याँ शिक्षित मलकत, तो नम्है नू कोई ज्ञान मला, नाम पढ़चका मलकत। और अनपढ़ भी रअनर, और अइय्या शिक्षित रई, मतलब, आर गही ज्ञान रई, और अच्छा नलख, एकासे कोहर गने ओक्कना इजना रई, एकासे पहियारिन नमा गे सत्कार रअना रई, अबड़ा गुट्ठिन नाम मल अख़चकत तो नाम आईए बीए नौकरी नंजका भी कोई फायदा मल्ला। तो नम्है सन्नी सन्नी ख़द्दारिन नमा गे सिखबाना चाहिए कि पहियर बरनर इन्नेला नाम ना ख़ेड्डे धरना सिखदत, ना तो अम्मे चिअना, नम्है ख़द्दर भीतरेन तिंग मल उरखनर, होरमर टिचरी ढपरा ढपरा की एन्देर नन्नर, मोबाइल एरनर। तो मोबाइल ती नमा गे गेच्छा उइना रई, और ख़द्दर जितना भी पढ़ालदर अदिन बआलदन कि मोबाइल ती अगर नीम गेच्छा रओर अक्कुन निम्है पढ़ना गही बेड़ा हिके, अगर नीम गेच्छा रओर तो निम्है जीवन अच्छा मनो। और हमेशा अच्छा संगति नू रअना सिखरा, जोंख़र ती भी बआलदन कि अच्छा संगति नू रअना सिखरा। मौज मस्ती 2 दिन की जिंदगी हिके, गाड़ी घोड़ा 2 दिन की जिंदगी हिके, अरखी झरा 2 दिन की जिंदगी हिके। अगर लंबा जीवन उज्जना रई, इस जीवन की, मानव जीवन की महत्व अख़ना रई, मानव जीवन की आनंद होना रई, तो नमा गे मौज मस्ती कम ननर के अच्छा से मौज मस्ती नन्ते हुए ई जीवन अच्छा नन्ना रई। और नमा गे अपना परिवार नू सुंदर मिसाल कमअर की इस जीवनन अंत नन्ना रई। एंग्है बअना हिके कि समाज नू, परिवार नू नीन ओन्टा अच्छा आल मना, परिवार की बाद नू पद्दा नू अच्छा आल मना, पद्दा की बाद नू नीन अपन प्रखंड नू अच्छा आल मना, प्रखंड की बाद नू नीन राज्य नू अच्छा आल मना, एन्ने अच्छा आल बनना की कोशिश नन्ना चाहिए। नमा गे एक अच्छा इंसान बनना चाहिए। पैसा कौड़ी, धन दौलत, नाम एन्दरन होअर की संसार ती मल कालोत, लेकिन एक अच्छा इंसान बनर की, एक अच्छा आल बनर की इस दुनिया ती कालोत, तो नंग्है केचका ख़ोख़ा भी आलर एन्देर ननोर, नामे ननोर की फलनस दव ले रहचस, फलनी दव ले रहचस। तो बरा नाम सरना समाज नू एक हो, मिलजुल के सरना झंडा गही किय्या नू कालोत। और दव लेखा होरमर मिली जुली लोला चोन्हा दुलार बलार ती रओत। तो एंग्है कत्थन इसन बअर की एन होरमारिन पुनः जय धर्मेस, जय चाला, जय सरना। गलती सलती।